जोकोन म्हाका सत मानता तो मुझे ते जियेता, जो कोण मुझे बुतार पाळटा हांव ताचे ते जियेता। जो कोण म्हाका सत मानता तो मुझे ते जियेता, जो कोण मुझे बुतार पाळटा हांव ताचे ते जियेता। जिये जिये मुझा पुता मुझा मोगान तू जिये, जिये जिये मुझा दुबे मुझा वेंगेन तू जिये, जिये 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 मुझा काळजांत तू जिये, जिये जिये मुझा उजवाडान तू जिये, जिये जिये मुझा मोनान तू जिये, जिये जिये मुझा कुरपेन तू जिये, जिये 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 मुझा जन्वायन तू जिये, जिये जिये मुझा संदेशान तू जिये। जो कोण म्हाका सत मानता तो मुझे ते जियेता, जो कोण मुझे उतार पाळटा हांव ताचे ते जियेता। जिये जिये मुझा वाटेन तू जिये, जिये जिये सता नितीन तू जिये, जिये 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 कलते पोनान तू जिये, जिये जिये मुझी खुशी तू कर जिये, जिये जिये पिडे शिडेन तू मुझे ते जिये, जिये जिये कष्टान वारानी मुझे ते जिये, जिये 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 शांति समाधानेन जिये, जिये जिये मोगा माई पासान तू जिये। जो कोण म्हाका सत मानता तो मुझे ते जियेता,
इष्टाघात कर्या ताचे सवे शांतीन जिव्या देवाच्या राजा खातीर वावुरया ताचे संगी आमी फळ जोडया alleluia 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 जेजूच्या रक्तान सोडवण जोडून नितळ आमची पवित्र जाल्ली कूड पवित्र आत्म्याचे मंदिर करया काळजांत ताची स्तुती करया बापा पुता पवित्र आत्म्या त्रिएक देवा सर्वेस्परा काळजांत आमच्या वस्ती करच्या जाऊं तुका अर्ग सदा सर्वदा alleluia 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 alleluia
हरसिया देवा बापा हरसिया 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 जेजू सोम्या हरसिया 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 प्रेरकत्या हरसिया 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 त्रिएक देवा हरसिया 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 देवा बापा हरसिया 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 जेजू सोम्या हरसिया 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 प्रेरकत्या हरसिया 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 त्रिएक देवा हरसिया अज्ञा मुझ्या सर्वेस्पराची तू स्तुती कर ताचे उपकार केदींस विसर नाका सगळे तुझे अपराध तो बोक्षिता सर तुझो पिडा कष्ट पयस तो करता हरसिया हरसिया देवा बापा हरसिया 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 जेजू सोम्या हरसिया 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 प्रेरकत्या हरसिया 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 त्रिएक देवा हरसिया तुझो जीव फोडांतलो तो निवारता तुझ्या माथ्यार मोगाचो मुकुट घालता जेजू काकुळतीचो सागर काकलुका कळटा चिडी बदबवितेण्यानी तो तुका दादोस करता हरसिया हरसिया देवा बापा हरसिया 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 जेजू सोम्या हरसिया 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 प्रेरकत्या हरसिया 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 त्रिएक देवा हरसिया
सर्वेश्वराक जय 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 सोडवणाराक जय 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 जीवदाताराक जय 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 बुजवणाराक जय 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 ताच्या मोगाक जय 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 उसवाडाक जय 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 जणवायेक जय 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 पवित्र शब्दाक जय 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 जेजू मुजो बरो गवळी मुजी जतन घेता सदां काळी वाट चुकोवन पयस पावलेली सांडून गेल्ली हांव ती शेळी सोदून म्हाका तो आयलो हिंडाक पाटी वेल्लो पातकांनी हांव बोरलोलो कश्टांत सांपळोन आसुल्लो जेजू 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 मुजो जेजू आमा सर्वांचो जेजू जेजू सर्वपात्यांचो जेजू तो सगळ्या मनशां कुळाचो जेजू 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 मोजो जेजू आमा सर्वांचो जेजू जेजू सर्वपात्यांचो जेजू तो सगळ्या मनशां कुळाचो तुजी खुशी करूंक शिकय आत्म्या वयर राजवट चलय स्पिरितान भरोन सागसा
आमा सर्गा राजाक पावोय जेजू संगी जियेव्या तासो सस्नाग मोखर्या ताच्या उतरांक कान दिव्या नवे जीवित जियेव्या जेजू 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 मुजो जेजू आमा सर्वांचो जेजू जेजू सर्व पात्यांचो जेजू तो सगळ्या मनशां कुळाचो जेजू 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 मोजो जेजू आमा सर्वांचो जेजू जेजू सर्वात्यांचो जेजू तो सगळ्या मनशां कुळाचो सर्वेस पोरा मुजाराया हांव तुका अर्गा दिता देवा मोजा सडवंदारा हांव तुजी स्तुती करता तुज्या नांवाक हांव अर्गा दिता तुज्या पायासना मुखार हांव सरपडटा सर्वेस पोरा मुजाराया कित्याक तुवें म्हाका राखलोय आनी सांबाळलोय मरणांतलो म्हाका वाटयलो निंदा करतेल्या जिबेच्या पासांतलो फोट मारलेल्या वोंटांतलो म्हाका तुवें निवारलो म्हज्या दुस्माना मुखार तूं आदार जालोय आनी तुवें म्हाका वाटयलो तुज्या नांवाच्या महिमेक आकुलती हांवें सोंसलेल्या कश्टांतलो म्हाका तुवें निवारलो तुझ्या पायासना
मुजो आत्मो मोरणाक लागी पावुलो, मुजो जीव पाताळाक पावुलो. मुझ्या दुस्मानांनी वेडो तो घालो आनी म्हाका आदार दीव. कोणूच मुझ्या सरशी नातलो. मनशांची मजत हांवें सोदली म्हाका मेळ्ळी ना. तेदना सर्वेस पोरासो उडास आयलो. हांवें काळजातां प्रार्थन उबारलें. मुझ्या कश्टां वारांतलो निवार तुवें सोडयलो. मुझे मागणे तुवें आयकालें. कित्याक म्हाका नासांतलो निवारलो. हांव तुज्या नांवाची स्तुती करता. तुका अर्गां होगळाप सदांच दितलो. सदांच तुका होगोळ दितलो.
पवित, जाया बापा बरी संपूर्ण पवित. जेजू उलो दिता आमकां जावंक पवित, जाया बापा बरी संपूर्ण पवित. पवित पवित पवित, त्रिएक देव संपूर्ण पवित. ताच्या पवित्रपणाक साश्टांग नमन करूया. ताका
पवित्रज्ञा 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 मुझेर देवोन्ये पवित्रज्ञा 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 मुझेर देवोन्ये ये वेगी लागी भरानी मुझे काळीस मनी तळ करून के ये वेगी लागी भरानी मुझ्या काळजान त्रास करून के पवित्रज्ञा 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 आमचेर देवोन्ये पवित्रज्ञा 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 आमचेर देवोन्ये ये वेगी लागी भरानी आमची काळजा मनानी तळ करून के ये वेगी लागी भरानी आमच्या काळजान त्रास करून के Alleluia, alleluia, alleluia. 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 पवित्रज्ञा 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 आमच्या कुटुंबान देवोन्ये पवित्रज्ञा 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 आमच्या कुटुंबान देवोन्ये ये वेगी लागी भरानी आमची कुटुंबानी तळ करून के त्रास करून के पवित्रज्ञा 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 मुझ्या कुळ सोलून व्हरून के पवित्रज्ञा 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 मुझ्या कुळ सोलून व्हरून के ये वेगी लागी भरानी सगळे मुझ्या कुळनी तळ करून के ये वेगी लागी भरानी सगळे मुझ्या कुळ सोलून व्हरून के Alleluia, alleluia, alleluia. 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 मुझे तई जिये पिलिपिगरांक बरयलें पत्र अध्याय 4 13व्या वळींत देवाचें उतर सांगता म्हाका बोल दितल्या सवय सर संगती हांव करूंक शकता क्रिस्त तई मोगाचें 15 वर्सां आदीं दाक्तेरान गूण जायना म्हूण सांगिल्ली म्हजी पिडा देवान अजापी रितीर गूण केली ताका जावं वर्गा पवित्रत्वेच्या प्रेरणान आनी सक्तेन 5 वर्सां दैवीक उलो रितीर मंदिर मुल्की हांगा मध्यस्थीक प्रार्थना आनी कावन्सिलींग करून सेवा दिली
मागण्या वेळार देवाचे उतार नियाळतना ಸ್ವಲ್ಪ ज्ञाना तरी गायनाचे देणे म्हाका मेळ्ळे. म्हजी हर एक घडी आनी काळजाची उडी देवाक महिमान दिवं. ह्या सीडींतली गितां बऱ्या सेवका बरीन नितळ बरी जिणी जियोंक सर्वांक उपकारून दी. मागण्यान म्हाका आदार दिल्ल्या अर्सुलायन फ्रांसिस्कन मेळ्याच्या म्हज्या भयणींचेर तशेंच याजक भावांचेर आरती कुमो केल्ल्या म्हज्या भावा भयणीच्या कुटुंबाचेर ही सीडी उक्ताडाक हाडूंक कुमो केल्ल्या सर्वांचेर आनी गितां आयकून नियाळ करच्या तुमचेर तोच पवित्र देव उदार जावं आनी भरपूर बेसावांनी बरो. आमेन.